राजनांदगांव जिला के मछली पालन विभाग में पदस्थ एक सहायक संचालक अधिकारी ह कुछ समिति मन ला मछली पालन बर लोन दे के नाम से कूट रचित दस्तावेज और फर्जी हस्ताक्षर के जरिए 2 करोड़ 16 लाख रुपए के गबन के प्रयास करिस हे। ये मामले में आरोपी लगातार अपन नौकरी से भी छुट्टी के बाद फरार बताए गे रहिस हे। ओला बिलासपुर से गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे गे हे। आरोपी के नाम गीतांजलि गजभिये हे, जेकर उम्र 47 साल हे। वो ह तुलसीपुर, राजनांदगांव जिला के निवासी बताए गे हे। इस संबंध में राजनांदगांव जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक राहुल देव शर्मा ह बताइन कि 4 जुलाई के प्रार्थी सुदेश कुमार साहू, वर्तमान सहायक संचालक मछली पालन विभाग डहार ले थाना में लिखित रिपोर्ट दर्ज कराए गे रहिस हे कि उनकर पहिली जोन अधिकारी यहाँ पदस्थ रहिन, ओ ह मछली पालन के समिति मन ला लोन स्वीकृत करे के आड़ में 2 करोड़ 16 लाख रुपए के गबन कर चुके हैं। मछली पालन विभाग राजनांदगांव द्वारा जांच के उपरांत एक रिपोर्ट दर्ज कराई गई थी। इसमें 4 जुलाई 2024 को एफआईआर दर्ज कराया गया था कि उनके विभाग में लगभग 2 करोड़ 16 लाख रुपए का गबन किया गया है। जांच उपरांत जो है वहाँ पे जो सहायक संचालक थी गीतांजलि गजभिये, उनको अपराध प्रमाणित पाए जाने पर आज गिरफ्तार करके न्यायिक रिमांड पे जेल भेजा जा रहा है। इस संबंध में पतासाजी के बाद जांच के दौरान जब आरोपी के खिलाफ शिकायत सही पाए गिस, तब ओकर गिरफ्तारी के वारंट निकाल के बिलासपुर में घेराबंदी करके आरोपी ला गिरफ्तार करे गिस। ओला अदालत में पेश करे के बाद आज जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।